जय जोहार संगवारी हो, कइसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन संगवारी हो। तो मोर चेहरा देख के आप मन ला लगत होही कि मैं थोड़ा से खुश हूँ, तो हाँ, मैं खुश हूँ। मोला पर्स के जरूरत रहिस हे, तो हाँ, ओ वाओ, निकालो, आपके पास तो है बैग। तो जीतू जी मोला दिला दिए हे बैग, ये देखो, एला ओपन करके, फिर ओपन करके का दिखाऊँ संगवारी हो, ऐसे अब मैं एला पकड़हूँ तो आप मन तो देखा अच्छे है ना। मोला चाहिए रहिसे थोड़ा से बड़े वाला बैग। ये देखो, एती बर पूरा कुढ़ा हे वे, ओदे, ओदे, है ना? तो थोड़ा से बड़े वाले रहतिस ना, दिखा तो दी हूँ बेटा, इधर आ। ये देखो, हो गया, अब छोड़ो उसको। थोड़ा से बड़े वाले बैग में का हे, लइका के कोनो डहर जात हस त एक आध ठा कपड़ा एक्स्ट्रा रख ले रही, भले त हाँ रुक चाहे मत रुक, लेकिन कोनो डहर भी निकलत हस त एक ठा कपड़ा रखेच रही, अइसनहा टाइप के। पानी वानी के बॉटल भी रख ले, तो ये सब लइकोरहिन मन बर बहुत काम के चीज रहिथे। ये देख सकते हो, इसने टाइप के बैग। तो यहाँ बहुत महंगा महंगा लगात हे, काबर कि क्वालिटी में भी थोड़ा से वो रहिथे, है नी, और फिर इतना बड़े दुकान है तो अउ महंगा लगात हे। तो मोला एक ठो पसंद आ गे, जितना बड़े साइज में चाहिए रहिसे, वो साइज के ज़्यादा कन नहीं रहिसे, सिर्फ एक ठो रहिसे डिजाइन, जेन में तीन कलर रहिसे। तो एक कलर जेन पसंद आइसे मोला, तेन ह थोड़ा से ओमा डिजाइन बना रहिसे, तेन ह गंदा टाइप के दिखत रहिसे, तो मैं नहीं लिए हूँ ना। और ओकर से थोड़ा छोटे साइज के मिलिसे, तेन ह इतना पसंद आ गिसे कि मैं वही ले लिए हूँ। जेन ले बर आए रहे तेकर से कुछ अलग। मिठिया, आओ बेटा। तो ठीक है, आप मन से थोड़ा देर के बाद मैं मिलत हूँ। पहले वहाँ बैठो, सीढ़ी में बैठो, सीढ़ी में। तुरंत शुरुआत करो। कचरा निकाल लो, तुम डाल दो। ये देखो। एक अंदर के निकाल दो, एक अंदर। एक ला काट, एक ला। तीन खंड है, 1, 2, 3, 4। इतना कन पेपर। घर में हेरतन त काम आतिस ना पेपर। अउ हे का जी? एक चौराही खोल हे। तोर ना पर्स ले ना पैसा ल हेर हेर के ही रखे कर। त फेर भले वापस निकाल ले कर। हाँ, नहीं रहे करही त फिर ना ही चेक करबे ना त पाए कर। ए, पन्नी निकाल दे, पन्नी ला। तो अभी एला कैसे निकालो मैं, अभी रहन दे। घर में फाड़ कैंची में। उधर दूंगी बेटा, उधर लेके खिलाऊंगी तेरे को, है ना? कैसा लगा कुत्ता? चले। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? अरे, पहली देला बंद करता हूँ जी, ये बहुत शोर मचाता है, एग्जॉस्ट बहुत आवाज़ करथे। तो संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। अउ सॉरी बेटा, ये देखो मेरा चिट्टू रेडी हो गया। कहाँ जा रहे हैं, बता दो, बताओ जल्दी से। तो हमन जात हन घर, मतलब मैं अउ चिंटू बस जात हन, जीतू जी नहीं जात हे अभी, वो शाम को आही। अउ फिर बने रहा वीडियो में, है ना? आप मन से फिर हम बाद में बात करबो। कुछ भुलात थोड़ी। गैस, हाँ, गैस भी हो गए, लाइट वाइट। एक बार और डबल चेक कर लेना चाहिए, है ना? नहीं तो फिर धोखा लगे रहिथे। तो मैं नहाए नहीं हूँ, चिंटू नहा लिए हे, मैं नहीं नहाए, घर जाके नहाहूँ मैं। हाँ, कल पहने रहे तेने कपड़ा ल पहिरे हूँ। तो आज सैटरडे है, कल संडे है, मोर सामान भी छूटे है, जीतू जी आही तो अब पता चलही कि मैं फिर से वापस आहूँ कि नहीं आते ना, है ना जी? देख, तो शायद तो लगत है। तो शायद हे, मैं हाँ शायद अभी वापस भी नहीं आ सकूँ या फिर आहूँ। आप मन वीडियो में बने रहिए तो आप मन ला पता चलही। कुछ नहीं, मैं कहीं और देखूँ। इधर नहीं दिखे ना? एक छोड़े पड़े शायद। बता देते। राही, जात हो ना, ओखर सूट के आस्तीन लगवा देबे। अब जैसे आना रही ना, तो मैं सोमवार को आहूँ, और नहीं आना रही फिर नहीं आहूँ, समझ जाबे तो। सीधा घर खाली करे ला। हाँ। ठीक, फिर मिलबो, बाय बाय। सॉरी। चल भाई, चल। जीतू जी हमन ला बस चढ़ा दिस संगवारी, ओकर बाद फिर बैठ गेन हमन अपन बस में। जीतू जी चल दिस अपन ऑफिस, अउ हमन ला सीट मिलिस हे सामनेच म, तो हमन बैठ गे हन। खिड़की हे पीछे में, तो थोड़ा से वो साइड ले हवा आत हे। अब गर्मी स्टार्ट हो चुके हे, जब तक बस नहीं चलही, कोई भी गाड़ी में बैठ, है ना, जब तक वो गाड़ी छूटे नहीं, तब तक इतना गर्मी लगथे। अउ जेन कोई ला बस ह नहीं सहत होही, ओमन मोर वीडियो ल देख के उनकर दिमाग ह घूमे लगिस होही, है ना। बस उस ला देखबे तो खुद ब खुद जेन मन ला सूट नहीं करे ना, आवाज ला सुन के उनकर दिमाग घूमे लगथे। ऐसे लगत होही जैसे कि हमन भी बस में बैठे हन का, ऐसे, है ना। तो अभी कुछ समय से बस ह मोला थोड़ा बहुत सूट करत हे, लेकिन कुछ दूर में जाके हल्का फुल्का मतासी लगथे। एती बर आगे जितने बढ़त जात रहेन, उतना ही सवारी भरत जात रहिस हे। चार लोग बैठते हैं मैडम, सामने में चार लोग बैठते हैं, ऐसे कहि कहि के लइका मन ला गोदी में लेवा, तो फिर गोदी में लिए हैं, तो चिंटू हर सो गिस हे। अउ गर्मी इतना ज़्यादा हो गे रहिस हे ना, बस रुकत रहिस हे, मोर हालत खराब हो गे रहिस हे। तो संगवारी हो, मैं आ चुके हूँ और 3 बजने वाला है और मोला चाय पिए के मन लगत है, मैं चाय बनात हूँ। आने आने ढक्कन ला लगा हूँ। एला डेली अगर रखथन, अउ ज़्यादा रहिथे तेला एमा भर के रखथन। तो ये खाली हो चुके रहिस, तो एमा फिर से भर दिए हूँ। मैं लॉक कर दूँ फ्रिज? आज पानी गिरिस हे बर, बस भुइयां फिलऊ, ज़्यादा नहीं, गर्मी बढ़ात हे, भभक ज़्यादा होथे इसलिए ना फिर। पन्नी में ढक्कन लगा, ढक्कन में पन्नी लगा के रखथन ताकि चाटी मत घुसे। का चीज है? चलो चाय बन जाही, ओकर बाद फिर पीबो चाय हम। आप मन से मिलथन बाद में। अदरक निकालत हूँ। पेपर पढ़त हे। अभी पेपर पढ़त हस का? हाँ, तो कौन थकासी लगा, तो भुला नहीं। संगवारी हो, मैं अभी पानी भरत हूँ, नल चालू हो गए हे, तो साथ ही साथ में चाय फिर से गरम करे आ गया हूँ। फिर चाय कहाथे दीदी कही आप मन, तो बतात हूँ दोबारा गरम करत हूँ, काबर कि मैं बस पिए रहूँ उतना टाइम, और थोड़ा से चाय बच गए तो वेस्ट हो जाही। शाम हो गए, देखो, 5 बज के 26 मिनट, तो वेस्ट काबर हो, तो फिर से पी लेबो, है ना। तो एती बर आप मन दिखात हूँ, ए बाजवट के ला जेन बिछे रहिस हे, तेला चिंटू पूरा चीर दे रहिस हे, तो दूसरा वाला लेके आए हे, वो भी लगावत हे। तो लगे के बाद मैं आप मन ला दिखाहूँ कि कैसे लुक आही लगे के बाद। आ गई। ये हर एकदम गरम हो गए हे चाय छन्नी ह, तो थोड़ा गरम करत हूँ। दाई भी आए बैठे ला, अम्मा भी हे, तो दू झन मन अउ नानू मैं चार झन, अउ वो भैया भी आए, पता नहीं कौन कौन पी, कौन कौन नहीं। मैं तो वैसे पी डरे हूँ, तो बची तो मैं पीहूँ, नहीं तो फिर मैं नहीं पीहूँ। तो संगवारी, आप मन से मैं बाद में मिलता हूँ। तो संगवारी हो, अभी मैं आप मन ला कुछ स्पेशल चीज दिखाने वाला हूँ। तो चिंटू करही मोर हेल्प, है ना? मैं कुछ लिए रहा, ओला नहीं दिखा पाए हूँ। ताकतवर मेरा गला है सबसे सुरीला। कार्टून के गाना गाथे। उसको लेके चलो उस कमरे में, है ना? तो मैं आप मन से थोड़ा देर के बाद। तो चलो संगवारी हो, सबसे पहले स्थान ग्रहण कर लेथन, अउ फिर सारा सामान लेके तो बैठे ही हन आप मन ला दिखाए बर। देख सकते हो चिंटू भी आप मन ला डांस करके थोड़ा सा दिखा दिस। तो चिंटू के डांस बर एक लाइक तो बनथे संगवारी हो। वीडियो पसंद आही तो लाइक शेयर सब्सक्राइब जरूर करहा। तो एती बर चिंटू पूरा बर्तन ला एती तेती बगरात हे। आप मन ला समझ आ गे होही मैं का दिखाने वाला हूँ ना, वो तो दिखतेच हे। तो सबसे पहले मैं चिंटू ला एक जगह बैठ कहात हूँ, बात नहीं मानत हे त। तो चलो फिर मैं आप मन ला सबसे पहला टिफिन दिखात हूँ। तो ओखर से पहले आप मन मोला कमेंट करके ए चीज़ ला बताहा कि ए वाले जोन टिफिन हे, एला सिर्फ बच्चा मन ही यूज़ कर सकथे कि बड़े मन भी टिफिन लेके जा सकत हे? काबर कि अभी चिंटू स्कूल जात नहीं है ना, तो जीतू जी बोलत रहिस कि मैं कभी कभी ले जाहूँ इसे करके, तो ओखरे सेती मैं पूछत हूँ कि एला बड़े मन भी यूज़ कर सकथे कि सिर्फ बच्चा मन बर हे। तो बहुत ही अच्छा टिफिन है, ये स्टील के चॉपस्टिक दिए हे, चम्मच दिए हे, तो बहुत ही अच्छा है। और फिर ए रहिस दूसरा टिफिन। तो चलो फिर मैं एहू ल दिखात हूँ आप मन ला। चिंटू ह बहुत बदमाशी करत हे, तो ओला डांटत हूँ मैं ह एक साइड में बैठिस हे करके। तो फिर ए देखो, ए रहिस ढक्कन अउ ए दो खंड के टिफिन। तो एमा दाल, भात और सब्जी भी लेके जा सकथे, रोटी, सब्जी और सैलेड भी लेके जा सकथे, या फिर अचार। आप मन के ऊपर है, जो भी आप मन ला ले जाना पसंद होय टिफिन में, है ना। बहुत ही अच्छा है टिफिन हा, स्टील के। तो जीतू जी बर लिए हूँ, अउ ओहू मा लेके जाए के मन लगे तो ओहू मा ले जा सकत हे, अउ एहू मा, है ना। तो ए वाले टिफिन ला दो ठो लिए हूँ, एक ठो जीतू जी बर और एक ठो बाबू बर। बाबू भी टिफिन लेके जाथे, तो दोनों झन के काम आही ऐसे करके। अउ ए रहिस नेक्स्ट एक और टिफिन, तो एला दिखात हूँ मैं आप मन ला। ये भी बहुत अच्छा है, एकर साथ में बैग मिले हुए हे, तो ओमा लेके जा सकथन। ए रहिस दो ठो टिफिन छोटे छोटे, अउ ए रहिस बड़े टिफिन। तो तीन ठो टिफिन हे एमा, एहू स्टील के हरे। तो स्टील के टिफिन मोला कुछ ज़्यादा ही पसंद होथे प्लास्टिक के अपेक्षा, है ना। तो प्लास्टिक के उतना अच्छा नहीं लगे मोला, भले देखे में अच्छा होथे लेकिन खाना बर अच्छा नहीं होय, ऐसे मैं कहत हूँ भाई। वैसे बहुत झन यूज़ करथे। तो फिर जेन पहला वाला टिफिन दिखाए रहे हों ना, जेला बच्चा मन बर एक आगे मैं पूछत रहे हों, ओला जीतू जी बोलत रहिसे कि चिंटू हर ओला बंद करे बर ओला मुश्किल होही, ऐसे करके थोड़ा से। तो एती बर मैं आप मन ला दिखात हूँ सारा, मतलब जो कुछ भी मैं बर्तन लिए हूँ। एक ठो थाली लिए हूँ, दो ठो ग्लास, इतना बड़े बड़े ग्लास है, लस्सी वाला ग्लास लिए हूँ मैं, मोला बहुत अच्छा लगथे ओकर वजह से। और दो ठो छोटे छोटे कटोरी, और ये हरे झारा पूड़ी उड़ी छाने बर। अउ टिफिन ला दिखाई दे रहे हूँ। अउ ये हरे का डब्बा, एमा तेल घी वगैरह रख सकत हन, तो एमा मैं पूजा वाले तेल ला रखूँ, ऐसे करके लिए हूँ। तो फिर इतने कन हे बर्तन हा, तो कैसे लगिस कमेंट करके बताहा। तो सब बर्तन ला मैं एक साथ दिखात हूँ आप मन ला। थाली मैं दो ठो लेने वाला रहे हूँ, लेकिन सिर्फ एक ही ठो लिए हूँ। अउ फिर आज के वीडियो बस यहीं तक। अउ देख लियो चिंटू के डांस, एक लाइक करहा एकर बर। जय जोहार, जय छत्तीसगढ़।